ভাই আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু। আনা यार आगे सिंपल तो कंटिन्यूस रो साइडा सिंपल तो कंटिन्यूस सो व्हाट है सिंपल पूरा कंप्लीट पूरा विली बाद है तो परफेक्ट शुरू होची ना जब प्रेजेंट परफेक्ट है आसी आना गिव द नेक्स्ट वीडियो में साफल है तो आना जस्ट साइन दा आना जस्ट में कोई दे पास परफेक्ट है मैं बाप फॉर्म के नहीं आना दे स्टेचिंग नहीं आना दे और होन टाइम में स्टार्ट कर दे सब जब एग्रीमेंट हम दिलाना इन एग्जांपल तो सुंदर साइयो তে আশা করি রঙাটা তো আর জেলে শুননা সুন্দর করে ক্লিয়ার করে বুঝি হারি হইলে আশা করি তোলে যদি আর তুমি ভালো লাগে মধ্যে দিলে লাইক করিবা আর কো ভাই শেয়ার করিবা যেন আর বে জানি পারে তো যদি আর চ্যানেলের মধ্যে ওনারা নতুন হয়ে দিয়ে দিলে আর চ্যানেল করে মানে সাবস্ক্রাইব করে রাখবা যেন ওনারা দাস আর পরবর্তী দিন নেক্সট ভিডিও করাবে হিনো চাই ভালো তাহলে আর আজ সব করে শুরু করি আর আজ সাইন দি বলতে পাস্ট পারফেক্ট টেন্স তাহলে আর আগে হইলাম তা কন্টিনিউয়াস মানে বাবা ইঞ্জি মানে কন্টিনিউয়াস ला बाबा एंजॉय होती बा होनक तो मतलब बाप टू भी सारा नहीं भाई यहाँ कंटिन्यू से फाड़ मार गई तो ना बार प्रेजेंट परफेक्ट जाता है शायद परफेक्ट मार हो रहा था उन्होंने परफेक्ट मानी बाप तेरी माने इल्दे परफेक्ट तो ना बाप तेरी होती बा होनो वक्त तो मतलब बाप टू हेप सारा नहीं भाई उन्होंने तुम कैसे उसको बुरा बुरा जिनिस इन पे मार रहा हो तार कैसे मार रहा हो रही हूँ आर्गुम बान नहीं आ रहा बता कम तो कम बुझिया दे बाना बुरा बुरा ज्ञान कन बेटी करम हो दिया गुंतटी हो दिया के सूस पूरा पूरा जासे नॉलेज करी ना ना तो मन राहुरी इल्ला आरा कंटिन्यूस में kan राखी कंटिन्यूस माने बाहेंजी माने कंटिन्यूस आबार बाहेंजी होते बाप टू बिसरा आनिबारे तो ढेर आरा बाहेंजी सो बाप टू दिया हुइबो बाप टू बिदा से प्रेजेंट न होले प्रेजेंट अनुযায়ী दिया हुइबो पास अनुযায়ী दिया हुइबो ने आरा लाइन का साफा लगी यार उदाहरण परफेक्ट ले रे साइडम तो या परफेक्ट में आरा कदा गुंतटी मन राहुर दे परफेक्ट माने होते बाप तेरी माने दे परफेक्ट और बाप तेरी होदी बा होनो वक्त मते बाप टू हेल्प सर आइ न बारे याना के गुराम के गुनते त्यारा परफेक्ट ला की उजुम दिया मन राखि तो ना आरा साइ पास परफेक्ट टेस्ट बेला आरा तो बाप नेरा करो ना हन नेरा करो तरी बार माना नेरा इनके नेरा साइ परफेक्ट माने दे बाप तेरी माने दे परफेक्ट तरी आयामा तमते परफेक्ट होय रे लफ्ज इबा आसे तरी परफेक्ट माने बाप तेरी दे चला बने आरा तो कोइला फर्स्ट यमा दे बाप फॉर्म लावले रे बाप तेरी रे किरा हो लुआ हो बाप तेरी रे केला लुआ हो रे परफेक्ट दे चला केला परफेक्ट माने बाप तेरी तरी আমাদের তো না পারফেক্ট হয়ে লব্জ ইবা আসছে ইবালা বলে আর তুমি আমাদের বাপ তেরি রে কিরা হবে লুয়া হবে এর বাপ তেরি নিলাম এখন বাপ তেরি হদি ইবা হনো বক্ত মাদে হনো হারত মাদে বাপ টু হেপ সারা আনি পারে বাপ টু হেপ কি হ্যাজ হ্যাভ হ্যাড হ্যাভিং in area in the baप to have तरी आम्हाला अर्थ बाप टू हेप को अनावरती केला बाप तिरी असे झाला तर बाप टू हेप आणि बर अजून आरा तुला होन पास और के साइड साधा अर्थ पास होनु जाई पास रे हाड देनला पास रे बनू देनला पास रे स्टॉल के हाड देनला बाप टू हेप अनावर तर पास रे स्टॉल कर देना बाप टू हेप तो आइले गो बाप टू हेप फाइव बोलले हैट को जीवन लफ्ज আছে हेड कोयर को जिबा आसिया हेटिबारी हमरा देखो हेटिबा उगो আছে দি अर्जिन কি আছে हैज हैव बाद আছে হেভিং টেভিং দিন আসিরিয়া হারো हैज सेट इन नो ये दे प्रेजेंट नहीं है तो बाप टू हैव इन नो प्रेजेंटेशन है स्टार्ट कर इन नो ये जरूर नहीं आता हम आता पास सायरा ना बोल हम पास ला तो ना बोल हेटरा ना बोल केना पास ला बाप टू हैव बरबू तो तुम हेटिबा उगो बाद हन के स्टार्ट कर ना तेरे बाप तेरीला बाप टू एवरा ना करे बाप टू एवरा ना पासला तेरे पासला बाप टू एवरा तो उगो ही बोलते है तेरे आरा यमदे हेक्टो बुआदिना आसे गुरिया हेक्टो बुआदी मतलब हेड प्लस बाप थे हेड प्लस बाप थे हेड प्लस बाप थे तेरे आरा पास परफेक्ट से बाप हम फाइने पर माने बाप तेरी से बाप तेरी दिला बाप तेरी बाप टू हेड सर आनी हरे तेरे बाप टू एवरा ना भरो हम बाप टू एवरा ना होते पासला बाप टू एवरा तो उगो ही बोलते है तोले हेड दिला तोले हेड प्लस बाप तेरी तोले बाप फॉर्मेट मुटकाता फक्कर जुकरे भाई हमदारा हेड प्लस बाप तेरी पास परफेक्ट से बाप फॉर्मेट की हेड प्लस बाप तेरी स्ट्रक्चर ना तुम याद ग्रान हुई शुरू तो सब्जेक्ट आखिर तो जट दिला मतलब जहां बाप फॉर्म शुरू तो सब्जेक्ट आखिर तो जट जे मतलब स्ट्रक्चर बनेगी तोले आरा शुरू तो सब्जेक्ट दियो सब्जेक्ट प्लस हेड प्लस बाप तेरी प्लस ऑब्जेक्ट सब्जेक्ट प्लस हेड प्लस बाप तेरी प्लस ऑब्जेक्ट इवन जस्ट टेक्स्ट है शुरू तो सब्जेक्ट आगे तो जो दिनों तक की बोली के तले बाप फॉर्म में हेड प्लस बाप तेरी
structure side plus head plus verb 3 plus object हम structure हम verb form the structure की हुई यहाँ subject verb है मतलब मत आई head plus verb 3 for all subject ज़ेदुन subject आसे इन बेगोन ला प्रत्येक को subject ला बोले रे head plus verb 3 बारे की बोलते हैं इस्तेमाल बोलते हैं head plus verb 3 हम ना ला रहा नहीं दूर पे हम head plus verb 3 subject बेगोन subject verb एक मतलब नहीं कौन आ रहा usage मास है मैं जरूरी है usage मास है usage तीन टाइम माने की बारे पास परफेक्ट औसत दी बारे तीन टाइम और होता तीन टाइम और हमारा दाहिने वाला लिखी बारे एलमन मध्य action completed एकान हमदा से पूरा पूरा हो गया कोई before another past action ज्योदे टाइम और दा से ज्योदे गुजरी गए टाइम और एकान हम और आगे ही दिन लेकिन हमारा दाहिने वाला मानी ज्योदे टाइम मध्य गुजरी गए टाइम में ध्यान हम ये गुजर गए टाइम मादा से ध्यान हम याना कन हम दरो गुजर गए टाइम में रिक्ते गुजर गए टाइम में ध्यान हम ये हेडे एकदा माने आगोय बा कदा फीसो तो याना दे लेटर एक्शन दिया यान लेटर एक्शन यान दे आलिया एक्शन याना दे आलिया एक्शन दिया एकन लेटर एक्शन एकन आलिया एक्शन तो रे आलिया एक्शन में सन आई गेदा है ना तू गेदा है लकदा हम ये और फोरो कदा हम ये दिनियम पास मा गुजर गए तो ना तू यान गेदा है ले स्टार्ट में हो गए यान यार आगे दिन हो गया तो ना हाइला जान के दे आसे ही आना आगे के दे पास हम यान देखी पास परफेक्ट है तो ना एकदा हम गुजर गए टाइम आदा से अरकन पास एक्शन रख तुम के गुजर गए टाइम और अरकन हम और आगे अरकन हम जाऊंगे action completed एकन हमदा से पूरा हो गया बिफोर अनदर पास एक्शन अरकदा और अन्यकन पास एक्शन और आउट तो गए टाइम और अरकन हम और आगे हो गया ana एकदम मत सुन बुझू दो नंबर में दे action completed एकन हम पूरा हो गया बिफोर स्पेसिफिक टाइम दोजा कन टाइम और आगे इन द पास्ट मैं दोजा कन टाइम में दे इन द पास में एकदा हमदा से पूरा हो गया गई दोजा बंदा स्पेसिफिक कन टाइम और आगे दोजा कन टाइम और आगे हम हो गया गई गुजर गया टाइम में ara एग्जांपल में दे बुझी 3 नंबर में दे action started एकन हमदा से शुरू हो in the past गयो टाइम में and continued up हमन शुरू हो बाद लगातार कंटिन्यू आशील हमन लगातार सरम मदा आशील to another point अन्य कदा आदर अन्य कदा पॉइंट पर्यंत ओदो गुजर गयो टाइम और अन्य कान पॉइंट पर्यंत माने दो जमन दकान अन्य आदर अन्य कदा पॉइंट पर्यंत हमन लगातार सरम मदा आशील पॉइंट माने इशारा ओ दिरिया गयो टाइम और अन्य आरकान इशारा तब पॉइंट पर्यंत दिरिया पॉइंट माने जेतुन जिक्के वाला के माना तुला हो रहा गया तो मा की होता एनेक्शन स्टार्ट रखा हम दादा शुरू हो इन द पास्ट गए टाइम में एंड कंटिन्यूड अप हमन शुरू हो बाद दादा सलाम मदा सील टू अनदर पॉइंट आदर अन्य कन पॉइंट रखु जो हमन सलाम मासिल इन द पास्ट गए टाइम में हमन शुरू हो बाद दादा सोली ओ दे गए टाइम और कदा अन्य आरकन पॉइंट पर्यंत माने आरकन हम आरकन अन्य हनो धरनर कदा मामला शुरू हो राखुन जो हम सारा तसिल दिए इन लो दिए आना क्या एग्जांपल में दे शुरू बोली हम तीन के बोली एग्जांपल में साइ तो आरा एक नंबर एग्जांपल से इंडिया एक नंबर यूसेज जना से एक्शन कंप्लीटेड बिफोर अनदर पास एक्शन जना से यहाँ ना एग्जांपल में साइ तो आरा एक नंबर यूसेज और एग्जांपल में साइ दिया एग्जांपल 1 में साइ the train had left before I reached the train had left ट्रेन नंदा से माने नेली गिल गई ट्रेन दा से बाहर गिल गई बिफोर आई रीच आई पहुंच बार आगे फॉर एग्जांपल आरे पहुंच के मुसल दे तू गेदा लटा हा जाबा लावेर नेली ली बोली यार तो स्टेशन में गया ट्रेन ना का उस गए ना का उस गए हो जाए जाबला गिराम तो लेकिन जानी मारी दे आए जाबरा का ट्रेन नहीं की यान बाहर गिल आ तो जा ले जो लेतर में भी आर जाइते रे पहुंचते ट्रेन ना की बाहर गिल तो ना गिदे आना गिदा हला रहता ट्रेन गिदा हला रहता तो ना फोशीदे आना कनेक्शन ट्रेन आगे बार नहीं गिदा आना कनेक्शन तो ना फोशीदे एक्शन ने आना आगे आगे कनेक्शन हो गया ट्रेन ना बाहर गिदा और टाइम बुझा दे माने गिदा टाइम और एकन हमारा के कहां बुझे द ट्रेन हैड लिफ्ट
তিন নাম দা আছে বাইরে গিল গো বিফোর আইরিশ আই মশার আগে আগে একখান অ্যাকশন আর আউটুন আর কান অ্যাকশন ওজন গে পাস মানে হাম দিনের অ্যাকশন রে বুঝাইব দে হ্যাড গন হোম দেরা দা আছে গরম মাদে গিল গো বিফোর ইট রেন্ট ইয়া মানে জোরে বড় আগে আগে যদি বড় আগে আগে তারা গরম মাদে গিয়ে গই তোরে যদি আর কানেকশন ইতারে গরম মাই গিয়ে জানা কানেকশন তোরে একখান পাস মাদে ধ্যান অ্যাকশন নেব ধ্যান অ্যাকশন নেব একখান আগোবে একখান পিছবিয়া ধ্যান নাকি আগোই বই আনতে পাস পারফেক্ট আছে they had gone home তারা গরম মাঝে হয়েছিল কি ইয়ানা কানেকশন ইয়ানালতে কি অ্যাকশন না লেটার অ্যাকশন বিফোর ইট দেন জোর করা আগে ইয়ানালতে আলিয়ার অ্যাকশন তাহলে লেটার অ্যাকশন যা ফোলার অ্যাকশন যা আসো এই ইয়ানো দেখি পাস্ট পারফেক্ট টেন্স মানে গুজর গিয়ে টাইমার একখান হামর আউটুন আর কান হামু যাই বিলি তাই আর এক নম্বর ইউজ হয়ে বুঝবি আশা করি এখন আর দুই নম্বর ইউজ হয়ে মা যাই 2 number mas you say an action completed before a specific time in the past ekan ham pura ho rogi ego do join ekan tamor agage guzur gyote time made ana hi example mas I had eaten dinner I da say ar ratar hanar dinner havelai by 8 pm ashtu baz 8 ta baz da say I ratar hanar I havelai gyote halar tai 8 ta baz ar hanar I complete goi havelai 8 ta baz mai ratar hanar havelai তাহলে 8টা বাজে হতে ওগো স্পেসিফিক টাইম নয় ইবা ওগো স্পেসিফিক টাইম তাহলে স্পেসিফিক টাইম আসতো বাজবার আগে আগে একটা খানা খাবার আই দিয়া তাহলে আর গিয়োতে টাইম আর কাম হাম গিয়োতে রাইট টাইম আছে আসতো আগে আগে খানা খাবার আই তাহলে গিয়োতে টাইম আর দজ্জা কাম টাইম আর আগে আগে একটা হাম কি করি লাই দিয়া কমপ্লিট করি লাই দিয়া আর তুইবারে পাস পারফেক্ট দেখা বলি দে হ্যাড লিফট ইতার আদা আছে নেলিগিল গো দ্য সিটি ডন নানতো তারা সিটি গানত বাই 2018 2018 ইতারা 2018 সালের মধ্যে তারা সিটি তুমি তারা নেলিগি মানে তারা ফারায় আতো বাইরে গিলগি তারা দাসে এলাকায় আতো বাইরে গিলগি হতে 2018 সালের মধ্যে তাহলে 18 সাল দেন এখন 10 জয়েন দ্যাট টাইম এখন 26 হলে 18 হলিয়ান গুজরি গিয়ে টাইম তাহলে গুজরি গিয়ে টাইম আর 10 জয়েন দেখেন টাইম আর আগে আগে হামান কমপ্লিট ওই জঙ্গি ইয়া বুঝা যায় আমার 3 নম্বর ইউজ হচ্ছে সাই মারা 3 number ma jiba asa an action started in the past and continued to another point in the past 3 number usage jiba asa ara 3 number usage or example ro sahi example 1 ma sahi তাহলে 3 number ma কি হয় একটা আম গেউতে আমার শুরু হয় আমার লা তার আর কেন পয়েন্ট হইছে আমার সারা মাসি example ma ara শুরু চাই he had to work at the farm ইতে ফার্ম মানে মানে হাম গজি since 2017 2017 তুলতি before he quit মানে না কারণ আউটন বিদায় জঙ্গই নেলিয়া জঙ্গই আলগো জঙ্গই সুই জঙ্গই ইনেলিয়া he had to work ita hamguji at the farm hare farm মানে মানে since 2017 2017 সাল লতি before he quit ite da asen to hamar tum বিদায় লিবার আগে আগে এটা হাম্মান তো মানে বিদায়ের শুটকে এর মানে হাম্মান তো এটা আজয়ের আইয়ু দিন হাম্মান এটা গিয়াগুরির আইয়ু দিরিয়া তো এটা হাম্মারাতন আজরবার আগে আগে হাম্মারাতন নেলিয়া যাবার আগে আগে এটা ফার্মার মা 2017 পর্যন্ত হামুজি তো এটা 2017 পর্যন্ত এটা কি হইজি 2017 লতি থাকবার দাছি নেলিবার আগে আগে তাহলে এটা 2017 মধ্যে ফার্মার হামগরা শুরু হইছে এটা 2017 সাল মধ্যে আমাদের হাম্মান গরারে শুরু হইছে আবার এটা আনতো হামগুরি গরি বাজিতা আবার ও যেতে নাকি নেলি গিয়ে হাম্মান তো হাম্মান সমাজ গিয়ে ফাস্টার গিয়ে সাইমেট গিয়ে নেলি আইনে যাবে না এটা নেলন পর্যন্ত এটা নেলে যা আছে না কাম পয়না এটা হাম্মান হমাস গরি বাদে হাম্মান তোকে নেলি আইনে যাবে যা তো নেলি দিবা হাম্মান তো হামর বাদ দিবা রে হামর তো যা বিদায়ের আগিয়ে গই তো বিদায় দিয়ে আনলে একখান পয়েন্ট এ another point এ পয়েন্ট ইয়ান পর্যন্ত হাম্মান আছে সালাম মাস এখন দে আইদা আছে মাদ্রাসা কান মা করিলাম यहाँ तो आज अगस्त मासर 20 तारीख गुली धरो या तो ना यहाँ तो फोरी फोरी लातार 4 मास शरी बादे डिसेंबर 12 तारीख नेली आगी तो ना नेली जिबा कर नेली रे जिबा आगी की बोलले काम पॉइंट आधार नकन पॉइंट গিয়ে টাইম হতা ধরো না অগস্ট গিয়ে টাইম হতা ধরো না তো না আইদা শুরু করছিলাম শুরু করি অন্য কাম পয়েন্ট পর্যন্ত আমার লাগাতার স্টাডি মা আসছিলাম তো না আর কান জিবা বাইরে ডিসেম্বর 12 তারিখে জিবা মাদ্রাসা তো নেলি আগি গই
ই বললে কিয়া একটা পয়েন্ট নিলে আসি একটা পয়েন্ট না তাহলে পয়েন্ট পর্যন্ত আইলা আতার হাম্মার চলাত আসছিলাম দিয়া এয়া হচ্ছে সাদ একটা নাম শুরু হইব হাম্মাই শুরু হইব চলা মাথা হইব অন্য কান পয়েন্ট পর্যন্ত কি এটুয়া কিতা হামগর মাসিলে ডিফার্ম ফার্মার মধ্যে সিস 2017 2017 নদী বিফোর ইফাইট এটা হামার নিলে এবার আগে তো নিলে আসলে একটা পয়েন্ট পয়েন্ট আগে আগে হচ্ছে আমার লাগাতার কর মাসি 2 নম্বর মাস আই সি হ্যাড লিভড দেয়া ইবা দা সেডে মানে তাকি এডে ইবা তাকি for 5 years 5 বছর লতি before moving ইবা এত লই দেবার আগে ইবা দা আছে লইবার আগে এডে 5 বছর লতি আসছি তাহলে ইবা 5 বছর আগে লতি মা টাকা আনরে কি করছে স্টার্ট করছি ইবা ইয়া না মা টাকা টাকা জিয়া আছে আনর 5 বছর আগে স্টার্ট করছে মা টাকা আছে তাই দে 5 বছর থেকে ইবা এত আসল লই আর মিকে কি তাহলে ইয়া তো লইরও কো জিবা আর মিকে কি ইয়া আদার নকম পয়না তোর অন্য কান পয়েন্ট নিয়ে আমার আগে পর্যন্ত আমার শুরু হয়ে রে পয়েন্ট পর্যন্ত আমার কেওয়াত আসি সরাম মাঝে আসি সি লিভ ইবে হেড দাসে তাকি দেয়া সি লিভ দেয়া ইবে হেড তাকি 4 5 ইয়ার্স আর বছর লতি রে বিফর্ম ওগুন লইবার আগে তো লজিতে আর কাইবার পয়েন্ট তো পয়েন্ট আর আগে আমার শুরু করছে আমার শুরু করবে আমার লাগাতার বা টাকা যে আসে লাগাতার চলি রে আছে পয়েন্ট পর্যন্ত লাগাতার চলা মাসি একটা নাম শুরু হয়ে রে অন্য কান পয়েন্ট পর্যন্ত আমার চলাতে হবে পাঁচ মাদিন বা কোন বাস চলাতা তাহলে আর কি নুড় মা কিছু দামি দাগ করে চাই আলিয়ার পাস আছে ও হইরো গুজরিয়ে টাইম হাম ধ্যান হবো হইরো এড়ে ধ্যান নাকি হাম আউট নই আলিয়ার পাস আছে হাম ধ্যান নাকি আগে হই গই এড়ে হাম ধ্যান হই দে একখান আগে হইবো একখান ইয়ার বাদ হইবো আলিয়ার পাস আছে হাম ধ্যান নাকি আগে হই গই यहाँ अंदर पास परफेक्ट ले लेका हुई एला हम ध्यान है गियो टाइम में दिया हम ध्यान है एकन आगोई एकन बिसोई ध्यान ने के आगोई आलियर पास एक्शन फोला शुरू पास एक्शन जैसे अंदर पास परफेक्ट टेस्ट ले लेका हुई हेड प्लस बाप 3 लेका हुई ध्यान लेटर पास एक्शन फॉर वो इधर हम ध्यान आसी गुजर गए टाइम हम ध्यान है दे हेड ध्यान की फिसो तुनो इधर लेटर पास एक्शन जैसे अंदर simple past tense le kiora hoibo lekha hoibo the past of the past the past perfect tense for the hamian perfect for the hamian the past of the past or hamu the past of the past or do ki hobo past or hamu bo hote sad tole ara ashe gure je soka sunu bujhe juli tole atun bapom station ma ra horibo use sunu sa horibo तेरा धारा नेक्स्ट क्लास मध्ये लास्ट फ्यूचर पार्ट ले शुरू करजिम दिया तेरा जसो कोनर तो बालारे गिवली आशा करी रंगरा सुंदुरी बुझे दिला आशा करी तेरा आर को भाई शेयर करजिम जना जन जानि बारे तेरा सुंदुरी तासे सब को साइबराई ते आशा करी रंगरा सब को बुझे जिबली जारा दो मैसेज करी अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह।